હેલો મિત્રો, આપણી ચેનલમાં તમારું સ્વાગત છે। તો મિત્રો અહીંયા આગળ આપણે એક સ્કેલ્પિંગનો ટ્રેડ પ્લાન કરશું। તો મિત્રો આપણે જોઈએ કે કઈ રીતે સ્કેલ્પિંગ થાય ને કેટલું પ્રોફિટ થાય તો જોઈએ। आप देख सकते हैं कि मैंने स्कैल्पिंग ट्रेड में अभी 900,000 के आसपास प्रॉफिट चल रहा है। 1500 के आसपास जाएगा तो हम बुक करेंगे। सत्रह सौ, 2200, 2600, 3100, बहुत बढ़िया। हम एग्जिट मार देंगे जितना भी प्रॉफिट होगा। तो वीडियो पसंद आए तो लाइक एंड सब्सक्राइब करना। जय माता जी मित्रों।